Basta! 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 અરે ॿ चार सूर में तो मरा ॿ भॻी थम। वॾेरो केरु गुज़ारे वियो? अरे ॿांह में सूर ॿांह भॻी है। हा, कुकड़? अरे कंहिंजो कुकड़ कोन थियो, ॿांह भॻी, ॿांह चार ॿांह। बकरियूं चोरी थी वयूं? बकरियूं कोन्हे चोरी थी, ॿांह भॻी, ॿांह मरा तो सूर में ॿांह। पोइ आउं छा करां? चाढ़े ते। किथां चाढ़ां? अरे जितां भॻी उतां चाढ़ंदे, ॿियो किथां चाढ़ंदे? तोखे केरे चयो आहे आउं कारीगर आहियां? अरे मूंखे ॻोठ वारनि चयो तूं चाढ़े थो ॿांह मुंहिंजी चाढ़, मुंहिंजो साह थो वञे 11 वारे खे भले चाढ़ बणिया। अड़े पिटिया, तूं वञे थो खॾ में, सही खॾ में पियो वञी। कुझु बि कर, मुंहिंजी चाढ़ ॿांह चाढ़, साह थो वञे सूर में, ॿांह चाढ़। यार आउं कारीगर आहियां ई कोन। ऐं मूंखे ख़बर आहे तूं ॿांह चाढ़ अलाह। अड़े हिन साए जो कसम। ऐं अलाह खे मंसूर में तो मरां, मुंहिंजी ॿांह चाढ़ अलाह। दीनू जी आङुरी चाढ़ी, दीनू वारी आङुरी। अड़े दीनू वारी आङुरी ॼाए जमे खां टुटल हुई, मूं ॾिनी ही सट, सट ॾिनी चढ़ी वई हली। पोइ मुंहिंजी खे बि सट ॾेई चाढ़े, सूर में तो मरां, अलाह खे महिरबानी। भली आउं चवंदो ॾोखे खां बचे त भली ॻाल्हि आहे। ग़रीब आहियूं, अलाह खे दुआ कंदो साईं, मारो कर अलाह खे मञ। सफ़ा ईअं छा? अलाह। ठीकु आहे, 1.5 महीने खां मूंखे बि कंहिं जवान भुल कोन ॾिनो। हलिया सुम्ह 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 सुम्ह, हा सुम्ह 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 सुम्ह, हा सुम्ह, तोखां आउं ख़बर थो वठां सवली। हा ॿी अरे सुते सुते को मलाई के तोखे मथे खड़ी वञे। अरे घोड़ा रे बाबे, अलाह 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 अलाह, घोड़ा जो टग भॼे रे करगे मां सिर वञी। अलाह कंदो कांगड़ा अखियूं कढंदई ते सुते सुते, अड़े मौत खां पंदई ईंदई बि केरु कोन, रसूल कंदई। छॾंदुसि कोन तोखे, चवां पियो। मथे वां कांडो लॻे। कोन आहियां कारीगर, कोन आहियां, रहे न। उथे उथे उथे, हल हल हल। ओए पिटिया, ओए मरे छा थी वई? साए लिमिट न वञा, कासाई वेठो अथई, सफ़ा छा थो कॾे हेॾा न वञे साए लिमिट। छो छा केरु वेठो आहे कासाई? ॿांह उखड़ी हुम भॻी। हा पोइ? तुआरे ॾस ते हिन कासाई वटि वेसे मुंहिंजो ॿांह कढी छॾिया। वताए वटि? वताए वटि, मिरो वञे। पोइ चढ़ी वई ॿांह? ॿांह ॿांह ख़बर मुंहिंजो साह थो वञे। पोइ घर छॾे जा। महिरबानी महिरबानी, ॿुधी वञी मर किथे पाण।